बैठो बैठो तारा चुनर में बानब कबूतर हो। बैठो बैठो काहे बरियतिया बड़वाले डगियो। बैठो बैठो तारा चुतर में बानब कबूतर हो। बैठो बैठो पचबेनिया के नाश्ता बनामियो। नाश्ता क के तू जइहो। नाश्ता के बड़ाई अपना दीदी से कहियो। नाश्ता के बड़ाई अपना दीदी से कहियो। उठवा से चुए लगे पानी हो। नाश्ता क के तू जइहो। पचबेनिया ठोंगा खोल के देखो। ठोंगा खोल के देखो बरियतिया भड़ुआ का भरल बा। ठोंगा खोल के देखो ओमे लड्डू भरल बा। ओमे केरा भरल बा। तारा बहिनी के खाए खातिर पेड़ा भरल बा। ठोंगा खोल के देखो। ठोंगा खोल के देखो प्रिंस भड़ुआ का भरल बा। ठोंगा खोल के देखो। एक कनिया हम देखा ना मुंह नहीं देखो प्रिंस भड़ुआ का। हां प्रिंस भड़ुआ हुआ प्रिंसा बा देखता नहीं नहीं इधर लेके चश्मा लगइले ओया तक कुकुर मुंह पर मुद के चल गइल बा। देखलो तनी देखलो सूरज भड़ुआ का लिखल बा। तनी देखलो तनी देखलो सूरज भड़ुआ का लिखल बा। तनी देखलो अतवार लिखल बा कि सोमवार लिखल बा। अमित के दीदी के को एकर बहुचो कौन मौत से मारे में कथ पर लो फेंका लगुलो तार बहुचो लो ये उठ के चपलावा से मुंह पोछते मुत पियनु तू नहीं ताहार। कौन हरे नतिया के बेटा हई ध के छतिया पर लातावा आ ध के एक मौसम तो हम लोग कर करा दे नाटी के बेटा तू नहीं तनी चल सकी तनी चल चल अभी तू जानते नहीं काम रखे। अरे हम ठेव ले 20 रुपए दे। पंडित जी को नहीं 50 रुपया ओइसे का मन त दू करा जानी है 50 रुपए दे बधर रही बगली में। दी महाराज कुछ और दी है संकल्प करावे के बाटे हमरा उसे का करे के बा। बाक महाराज रो के तो रात भर देवे के बा पैसा। अरे महाराज जौने दी ए हजाम के लार ना खेला अपना हजाम के अपना गांव दे देम। अपना हजाम के देखी रहुआ ए हमारा ना विधि करावतन जातन घरे करावत रहिलो तो। ए बाबू बैठ खिसियाई ना जल जला का मारता देखत रे का कहत रहो। बैठ मत बैठ। अरे जौने बताओ दी लो जौने बताओ ने धरी लो महाराज का भुजत कइले बनी लो। उ बाबू के हाथ में निके धरे के जा कलसा पे धरी लो। धरी बाबू रे वो धरी होते ने का चले के धान कुटे के बा जाई बाबू एगो छोट रसम वाला धान कूटे के ले जाओ। चले कुटतानी हो धान कुटतानी हो अपना साली के। चुप धान कुट धान नहीं ना कूट ओ भाई